दोस्तों नमस्ते प्रणाम। कैसन बानी लो आप लोग। हम तो आशा करते हैं कि आप लोग बहुत अच्छा हो लो। और आज हम आप लोग के एगो चुमावन का बहुत ही अच्छा गीत सुनाते नहीं, बहुत ही मजा किया। आप वीडियो के लास्ट ले देखा लोग, बहुत ही मजा आई। तो आई लोग गीत सुन। आज हमारी भैया के होला चुमनावा, आज हमारी भैया के होला चुमनावा, आज हमारे भैया के होला चुमना के लुटावे लायन धन सोनावा, के लुटावे लायन धन सोना, के लुटावेला आपन गहनावा, के लुटावे आपन कंगनवा, के लुटावे। आज हमारे भैया के होला चुमनवा, आज हमारे भैया लुटावे लियन धन सोनावा, अम्मा लुटावे लियन धन सोनावा, दीदी लुटावेली आपन कंगनवा, दीदी लुटावेली आपन कंगनवा। आज हमारे भैया के होला चुमनवा, आज हमारे भैया के लुटावे लायन धन सोनावा, के लुटावेला आपन जवनवा, के लुटावे भैया लुटावे ले अनधन सोनावा, भैया लुटावे ले अनधन सोनावा, भाभी लुटावे